परम आदरणीय राम कथा के रसिक उपस्थित समस्त सज्जन वृंद, ज्ञान सेतु के निर्माण करे मृदुभाषी उद्घोषक महोदय जी, अउ अतेक बेर ले चाय पी पी के बैठइया जम्मो माता मन ला, अउ हमर संगवारी नौजवान भाई मन ला, जय जगत आजाद मानस परिवार आलेकुटा राजू की तरफ से कोटिशः नमन करत हन। अउ नमन करत हन जो फोटोग्राफर ले कैमरा लेके आगू में हे, रात बिकाल ले खींचत बेचारा, ओला का हे खींचे में नहीं। आओ, चलो चलथन। रात्रि तो हो गे हे, गोड़ लमाहू तभो मैं कहींच नहीं कहंव, गोड़ ल लमा के बैठो, ते थेप के बैठो, नहीं मैं वो टोकत नहीं हंव, वो गोड़ हाथ पिराथे। हम वही जान सकते हैं जिस पर बीता होता है। ये मन तो कुर्सी में बैठे, ये मन ला का टेंशन हे, कैसे जी? अउ दूसरा बात, ये मन हा घेरी बेरी बीच बीच में उठ उठ के रेंगत जाथे। पार्टी वाला ल कोनो ल कहि दे, दू ठीक टोली ल चुपचाप बैठ के सुन यार, 100 रुपया दूं कहि, नहीं तो नहीं बैठ सके, नहीं बैठ सके भाई, हम ही नहीं बैठ सकत। अउ दिन भर तुमन कैसे बैठे हो, ओकरे सेती कथे नहीं, देवी मन से नारी से देवता हारी, ऐसे कहे जाथे। अउ तुहर मन सन नहीं सके भाई, मैं प्रणाम करत हूँ, अउ हृदय से प्रणाम करत हूँ, मैं सीरियसली बोलत हूँ। अउ आओ चलथन रामचरित मानस के अरण्य कांड तृतीय सोपान कहे जाथे। अरण्य कांड में दोहा क्रमांक 4 में हम सीधा सीधा चलबो, काबर रात्रि के 12 बज गे वो, 12, 12:30 हो गे। अउ हमरो मन के 12 बज गे, लइका मन ला भी उठाओ धक्का लगा, जल्दी विदा कर दिस नहीं का, 40 मिनट में लइका मन ला, 35 मिनट में। मैं देखत रहेंव घड़ी, पोषण कैसे करत हे, 40 मिनट के दिस, लइका मन ला 5 मिनट पहले उठावत के रात्रि में देखी ताने। तब लइका मन सुते रही, धक्का लगा उठाथों, ले दे के पाँव हे मन ला। त सबके 12 बज गे हे, बैठइया मन के 12 बज गे हे, सुनइया मन के 12 बज गे हे, हमरो मन के 12 बज गे हे। मैं कहथों 12 बजना चाहिए, नहीं का? 12 बजना चाहिए भाई, तभे कीमत हे। अउ 12 नहीं बजिस त फेर कोनो कीमत नहीं हे। नहीं तो देखे हो पहली, अब तो मोबाइल के जमाना आ गे, के बजे देख तोर पिंटू, ऐसे कभी नहीं, मोबाइल ले चपक के बता दिही तुरंत। लेकिन पहली दीवाल घड़ी रखे रहे, नहीं तो हाथ घड़ी। हम तो पहिरे छन, पुराना जमाना के आदमी हरन नहीं, तेकर सेती पहिरे हन। अब लइका मन ला भी नहीं पास उसने पहिरे वाला। तब के ठो कांटा रथे वो घड़ी में? तुंहर घर के घड़ी हेबे वो? हेबे त नहीं वो। अरे, कही देना अभी चाय पिए हो। हवे ना, के ठो कांटा रथे? तीन ठो। तीन ठो कांटा रथे, एक ठो बड़े जन वाला कांटा रथे, जे ज्यादा बड़े रथे, एकदम पतला रथे वो ह। ओकर बाद मंझोलन किसम के रथे, ओकर ले छोटे वाला, अउ सबले छोटे हेबे ते थोड़किन मोटा किसम के रथे। तीन किसम के कांटा रथे। एको दिन अंदाजे हो कि वो तीनों कांटा एक के जगह कतका बेर आथे? 12 बजे आथे नहीं? 12 बजे आथे। सेकंड कांटा, मिनट कांटा अउ घंटा कांटा जब एक सीधा म खड़ा हो जाथे, तब जान ले 12 बजथे। अउ 12 बजथे तब जीवन में 12 बजथे। ओकरे सेती भगवान राम हे तो मध्य दिवस अति शीत न घामा। 12 बजे ही आथे भगवान, जब भी आथे। जेकर जीवन में 12 बजथे तभे भगवान के दर्शन होथे। चाहे कृष्ण ल लेवन तो रात्रि में आहे, लेकिन रात्रि में आहे त कतका बेर घपटे अंधियारी हे, अउ घपटे अंधियारी में 12 बजे ही दर्शन दे हे। तो जीव के जीवन में जब तक 12 नहीं बजे तब तक भगवान के कृपा नहीं होय। तो 12 बज चुके हे, अउ जतका बोदरा हे ते मन उड़ा गे, कई झन के पैसा सिरा गे, तेकर सेती चल दिस। कई झन हमन पूछत रहे, "कैसे जात हो?" अभी तीन चार मंडली बांचे हन कहिके, उंघासी लागत गे, ऐसे कहे। त उंघासी जानत काली बर वो भैया हे गा। तब आज सुते रहिबो त काली दिन भर बैठबो जमा के बढ़िया पैसा कौड़ी धर के, ऐसे वाला बात हे। तो मैं जानत हों, अतकिच काफी हो, लेकिन अउ उंघासी लागही तुमन ला। मैं हा सबसे पहली निवेदन करतेच हों, उंघासी लागही तो चल दू, कोई रोक टोक नहीं हे, लेकिन अगल बगल ला कोचकहू भर मत। नहीं ते अपन जाही जाही जजमानो लग जाथे ना गा। तेकर सेती मैं निवेदन करत हों पहली ले भाई, जेला जाए के होही चुपचाप चले जाहू, कलेचुप। मैं समझ जाहूं दाई मन ला बड़ उंघासी लागत हे या गोड़ हाथ पिरात होही ऐसे कहिके, लेकिन अगल बगल ला थोड़ा डिस्टर्ब मत करहू। बोल लखन सिया रामचंद्र की जय। आओ चलथन कथा प्रसंग में एक भजन के पश्चात। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। वरनहु रघुपति विमल जसु जो दायक फल चार। बुद्धहीन तनु जान के सुमिरहु पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरिहु कलेस विकार। विनति करी मुनि नाई सिरु, कह कर जोरि बहोरि। चरन सरो रघुनाथ जनि, कबहु तजै मति मोर। लखन सिया रामचंद्र की जय। परम आदरणीय संत समाज, रामचरित्र मानस, राम माने ज्ञान, चरित्र माने कर्म, मानस याने मन। समुचित ज्ञान ले राम के कर्म ला आबद्ध करत, मन ला मर्यादित रखना ही रामचरित्र मानस के मानना आय। अउ ये रामचरित्र मानस के तृतीय सोपान अरण्य कांड, अरण्य माने जंगल, कांड माने घटना, ये जंगल के बात हरे। गांव शहर के बात नो हे। जाय बर कहाथस का ओमन ला? मैं तो कोचक कोचक के तुहिच मन ला कहूं, कार ले दे के तुही मन ला देख के बइठे हन गा। जाय के जाय करो न, ओती तेती मत गोठियाव, ओतकी तो केहों मैं, एती तेती मत कहू कहिके। ताली बजाय ल नइ कहों मैं एको बेर। डिस्टर्ब, अउ डिस्टर्ब काय करी जी? जेला बजाय के मन लागही त बजा लिही, बने लागही तोर गोठ ह, बने लागही गाना त बजाबे, है नहीं भाई? अउ जबरदस्ती नहीं बने लागे त नहीं, दूनों हाथ टांग के कथे, कोन जनी अउ कइसे कर डरही, भगवान जाने। अरे वो जबरदस्ती में उसने वाला नो हों, आराम से बइठो। मैं पहिली ले केहेंव गोड़ हाथ लमा के बइठो, फेर बइठो, जादा उंघासी लागत हे, उठ के चुपचाप निकलो। अउ चूंकि एकर सेती मैं बिनती करत हों कि तुम्हरे मन के प्रसंग मोला दे दे हे। कथे हालांकि खग जाने खगही के भाषा, चिरई मन के गोठ ले चिरई मन जादा जानथे नहीं दाई। दाई मन ह दाई के गोठ ले जादा समझथे, तेकर सेती घर में सगा जब आथे ना, तो बबा जात आथे, ते मन बबा जात कर बइठथे, वो मन ल कथे, एक आजिन महिला आ रथे, तेला जान वो भीतरी डहर जा, ए मन ले को भीतरी डहर रथे, भीतरी डहर बइठारथे। ठीक उहीच बात हे बे। अत्रि मुनि के आश्रम में भगवान राम 14 बरस के लिए तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी, 14 बरस के लिए बनवास काल में निकले हुए। अब बनवास काल में निकले तो कोन कोन निकले? बनवास एके झिन ला मिले रिहिस हे नहीं भाई। सुनहु प्राण प्रिय भावत जी का, देहु एक बर भरत ही टीका, दूसर बर मांगव कर जोरी, पुरवहु नाथ मनोरथ मोरी। तापस वेश विशेष उदासी, 14 बरिस राम बनवासी, राम बन जाय, बस अतकीच भर केहे रिहिस हे। लेकिन कहे जाथे, जब कई ठोक चीज हे जब अंदर आथे ना, त कई ठोक चीज हे बाहर निकल जाथे। साधारण बात ले लेना, अब आदमी मन कर पहिली साइकिल रिहिस गा, त फटफटी आ गे, त साइकिल के का काम, साइकिल बाहर निकल गे। छोटे स्कूटी उ ले रथे, अब बड़े जन आजकल काय ले नरेंद्र ते पल्सर आ गे, तब छोटे स्कूटी घलो का काम हे गा, वो बाहर निकल गे। एक चीज अंदर आथे तब एक चीज बाहर निकलथे दाई हो। ये दुनिया के रीति हे, एक झिन मरथे तब एक झिन जनम लेथे, तभे त बनही भाई। अउ मरबेच नइ करही तब कोलारेच में पूरही नहीं गा, जगह नइ पूरही, एक तो अइसे नइ पूरत हे। बड़े जन बस्ती नहीं गा, अइसे नइ पूरत हे, पूरबे नइ करही। एक जाथे, एक आथे, ये रीति हरे, विधि के इही विधान हरे। अयोध्या में होइस का, तीन झिन, इहाँ भगवान राम ले बनवास मिले हे, लेकिन तीन झिन निकल गे। कोन कोन निकले हे? लखन लाल, सीता अउ राम, तीनों झिन निकलिस। काबर? ओमन ल बनवास नइ हो रिहिस हे। तब कहे जाथे, अयोध्या में तीन चीज अंदर आ गे, तेकर सेती तीन झिन बाहर हो गे। तीन झिन अंदर कोन कोन आइस? अभी प्रसंग चलत रहिस हे। अयोध्या में मंथरा के माध्यम से लोभ आ गे, अयोध्या में कैकेयी के माध्यम से क्रोध आ गे, अउ अयोध्या में महाराज दशरथ के माध्यम से काम आ गे। तेकर सेती ये तीनों कोई बाहर हो गे, तीन झिन अंदर आइस तेकर सेती। लोभ कइसन? मंथरा सुनिस गा, इसने सजा रहा है, भगवान राम ला युवराज पद दूहूं कहिके महाराज दशरथ हे तौन बैठक सकेलिस, आम सभा सकेले रहा है। अउ आम सभा सकेलिस नहीं, तान कथे कि देख भइया, मैं एक तो सियान हो गेंव, जरठ भयउ, मैं बुढ़ा गे हों, चुंदी पाक गे, कान तिरके हे, त मोला अइसे लागत हे नृप युवराज राम कहूं देहू, जीवन मरण लाभ किन लेहू, ते ह अपन बड़े बेटा राम ला राजा बना दे, अइसे मोला उपदेश देवत हे कि कान हो, कान के तीर के चुंदी हे। अब असन होतिस नहीं त डाई करतेन, कइसे जल्दी पाकिस रे, अइसे कहिके नहीं गा। तुरंत डाई कर देतेन। लेकिन महाराज दशरथ हे तेनो ये सोचिन अउ बैठक सकेलिन। बैठक सकेले के बाद में राजा बनाहूं अइसे कहि किहिन। अब राजा तब कोनो कोनो कहे, कब देबे महाराज, कब बनाबे ओला कि, त राम ही काल्हि देवहु युवराजु। राम ल काली अइसे किस, कोन जनी उकर घराना म कालीच वाला चलत रहिस तइसे लागथे। तब काली कि, तब दू चार झिन बइठे रहिथे मन ह, सियनहा मन गा, ये हमर तारक भइया मन हे, तइसने असन सियनहा मन, काली कब होही जी, काली कब होही जी, अइसे कहिके नइ कहे गा। तब एक झिन कथे, रात पहाही तभे त काली होही गा, रात पहाही तब काली होही। ओकरे सेती दुकान वाला मन कथे, आज नगद कल उधार, अइसे कहिके। तब फेर जाथे, ते काली उधारी दूं के केड़े जी, तब आज तो आजे होगे जी, फेर काली आबे, अइसे नइ हो जाथे गा। तब उसने होय, खुदुर बुदुर करत रहय, सकल कहे कब होवय काली, तब विघ्न मनावय देव कुचाली। नगर ल सजा दिस, अउ सजइस का, पहिली बाजा बजाय के चालू होगे। राम राजा बनेच नइ हे। कभी कभी सरपंच चुनाव मन में इसने होथे, सरपंच बने नइ हे, वह हमन तो बरात निकालत हन। अरे जीत तो ले ले, तब निकालबे गा, तब शोभा दिही। तब पहिली ल बजात हस, तब किस कोनो कोनो ये बाजा बजाय ल कोन किस महाराज अइसे कि खुशी में बजात हन गुरुदेव किस वशिष्ठ ला, तब ओकरे सेती पहिली ल बाजा बज गे। नहीं गा, ते पहिली ल बाजा बजात हस, त पहिली ल बाजा बज गे, राम राजा नइ बनिस। तब मैं ये निवेदन करत हूँ, तीन चीज अंदर अइसे कर सकती। मंथरा हा देखिस ओइसने लट्टू वट्टू बरत रहिस होही। अब राजा घर का मोती का दुकाल के तिसने कोलार असन में त अतेक चकाचौंध हम देखे नइ हे, अतेक जन पेंडाल, बाप रे, ओकर ले दिन भर नीचे रामायण पढ़े रहिते न, 8-9 हजार आ जातिस, अइसे लागत रहिस मोला गा। हाँ, लागत तो रहिस गा। अब आखिरी आखिरी में होगे, तब डीजल के पुरती न पुरही नहीं, यहू सोचे लागथे। तब इसने बरत रहिस होही वो, त मंथरा हे तब निकलिस। अब मंथरा कोन हरे? कुबरी हरे। लइका मन ल पूछिस, बेटा काबर सजा हरे एला अइसे कहिके, ते नइ जानस डोकरी, काली राम ल राजा बनाही वो, तेकर सेती सजा हे। अई, अइसे किस, अउ दाई मन कनो अई कहि दिस नहीं लंबा सांस में, तहन फेर गय वो गड़बड़े छे। कहीं होगे, तोला तइसे कहत रहिसे तोर सास हे या, अई, अइसे, अई, अई भर कितने सस्पेंस हे वो हा। मुश्किल छे फेर वो पार। अब मंथरा छाती फूले ल धर लिस राजे। अब मंथरा हे तउन कथे, हम हा हमर रानी के बेटच ला राजा बनाबो, नहीं फेर हम ओकर सउत के बेटा राजा बनेच ला नहीं देन। अउ वही, अउ आजी में उसने होइस, तब यहाँ मंथरा के माध्यम से लोभ आ गे। त लोभ हे दूसरा कारण। कैकई कहाँ बइठे किन, त कोप भवन में बइठे, बहुविधि आदर चेरई करी, कोप भवन गउनी कैकई। कैकई ल कथे ते मुड़ी कान ल छरिया दे रबे ना, अउ जुन्ना लुगरा होही तेला पहिरबे, बने बने ल मत पहिरबे, अउ कोप भवन में जाय सकी। तुंहरे मन घर कोप भवन हे वो? काकरो घर नइ बना हे? तारक भइया नइ बना होगा? बड़े बड़े घर ल बनाओ, तीन चार जगह ल तभो ले। एक आध ठो बनाना चाहिए, अब अच्छा बात हे, तइसे लागथे मोला तो। का होथे, पहिली ढेंकी कुरिया रहे ना वो, तुमन जानथो ढेंकी कुरिया ला? ढेंकी कुटे, हम कुटे हन भई ढेंकी, हम जानत हन हम। त ढेंकी कुरिया रहे गा, त सियान मन कहे, जा तो देखबे रे, बहू काबर बइठे ढेंकी कुरिया में, का खा गे ओकर, अइसे कहि कहे, या नहीं रिसाय रहे, तेकर सेती अपन बताय बर संकेत दे बर उहाँ बइठे रहे अंधियारी खोली में। महाराज दशरथ के घर में कोप भवन रहिसे, अउ कोप भवन में जा करके रानी कैकई हे तउन मुड़ी कान ल छरियात रहिसे, सादा लुगरा ल पहिरे रहिसे, गहना जेवर ल फेंक दे रहिसे, मानो अइसे लगे कि अभी विधवा हो चुके हे का, ए संकेत देवत रहिसे। त कोप भवन मतलब गुस्सा उतारे भवन, ए रिसा हे, अइसे जान रहे आदमी कोप भवन में रहे। त वो क्रोध आगे कैकई के माध्यम से, महाराज दशरथ के माध्यम से काम आगे। कइसे काम हे? संझा कुन के बेरा हे, बैठक उसलिस हे, तहन चल रानी कैकई ल बता देथों, अब्बड़ दिन के राम ला राजा बनाबो, अइसे कहि सोचत रहिसे। अइसे कहिके कैकई भवन डहर गिस वो सांझ समय सानंद नृप गयउ कैकई गेह। संझा कुन के बेरा में काय होथे? सियान मन नइ कथे वो लइका मन ला दिया बार देन रे तुलसी चौरा में, नव माटी मन में दिया बार दे, अइसे कहिके नइ कथे, संझा होथे तहन मंदिर में घंटा बाजे के चालू हो जाथे, अग्नि प्रवेश करे जाथे चूल्हा में। तो ये समय में महाराज दशरथ हे तउन कहाँ गिस कि तो सांझ समय सानंद नृप गयउ कैकई गेह, कैकई भवन डहर चल दिस किहिन। कैकई भवन डहर गिस त कोनो कथे जावत हे कोन जी अइसे किहिन। त ये एक झिन कथे धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हृदय भगति मति सारंग पानी। अब्बड़ बेर ले बइठे ल केते पाके तिन लमात हो पोसन, नित मोर लेक तो बोलेच नइ हस भइया, कहि काली बर मोल कबे ते हे। तब कोनो कोनो किहिन, ये तो महाराज दशरथ हरे गा, धर्म धुरंधर, गुण निधि ज्ञानी, हृदय भगति मति, सारंग पानी वाला राजा हे कथे। नहीं भैया, वो उसने राजा थोरे, कैकई भवन डहर जात हे, नहीं देखत हस, संझा कुन के बेरा में वो वइसे किहिन। त तोर हिसाब से का लगथे किहिन, ये वो राजा नो हे, त कोन हे? ये कामी राजा हे, अइसे कहि दिस। ये कामी राजा जी जावत हे सांझ कुन के बेरा में पत्नी के पास में किहिन। अउ वाजी में तुलसीदास महाराज कटाक्ष करिस हे बात ला। सुन्ना सुन्ना लागिन। राजा पूछिन, अउ राजा पूछिस कैकई कहाँ हे किहिन, त कोप भवन में महाराज। कोप भवन में हे? कोप भवन सुनिस सकुचे अउ राऊ, सकुच गे। कोन हा? महाराज दशरथ हा। अघुड़ो न परे पाँव, आघू डहर पाँव नइ उसलत हे, तभो ले जबरदस्ती चल दिस। बाबा जी लिखिन, सो सुनि तीरिस गई सुखाई। राजा दशरथ सुखा गे, मुंह सुखा गे ओकर। अरे अइसन समय में मैं शुभ संदेश बताहूं कहत रहेंव, वो कोप भवन में वो गई सुखाई। देखव काम प्रताप बड़ाई, ओकर जीवन में काम आथे। अउ आगे चल करके तो जब गिस ना, तो कैकई हे तो ओकर गुरुआइन दाई सिखोय रहय, देख मैं कहत हों तइसनेच रबे, नहीं बिगड़ जाही, तोर बेटा राज नहीं मिलही, अइसे कहिके। तब राजा हे तौन कथे, बार बार कह राउ सुमुखी सुलोचनी पिक बचनी, कारण मोहि सुनाओ गजगामनी निज कोप कर। एला कोन कहत हे सुमुखी? कैकई ल कहत दशरथ हे, हे सुमुखी, सुंदर नेत्र वाली, हाथी के चाल से चलने वाली, ते काबर रिसाहस वो? अइसे कहत कोन हे? दशरथ हे। दशरथ कतका उमर के हो गे हे? दशरथ स्वयं कथे, चौथे पन पायउँ सुत चारि, बुढ़त खानी में चार झिन बेटा के मुंह देखे दशरथ ह। बुढ़त खानी में बाल पक गे रहिसे ते समय, तभे तो कहि परिस पसंद भाई, जब गुरुदेव कर गिस ना, तो गुरुदेव तो कथे, धरहु धीर होइहै सुत चारि, ते धीरज धर अइसे किहिन। कतेक धीरज धरंव गुरुदेव, मोर तो उमर निकल गे। संतान प्राप्ति करे के एक सीमा होथे, एक उमर होथे, मोर में वो शक्ति नइ हे गुरुदेव। ओकर बाद अभी भी धीरज धर कहत, धरहु धीर होइहै सुत चारि, मोर शक्ति नइ हे गुरुदेव किहिन। त गुरुदेव कथे, तोर शक्ति से नहीं, भक्ति से तोला बेटा प्राप्त होही। शक्ति से नहीं होवय, भक्ति से प्राप्त होही। तेकर सेती यज्ञ करवइस अउ नाना भांति आहुति दीन ने भक्त, ये वाला बात हे। तब चौथापन हो गे, 27 साल में राम के शादी होय, 27 साल के बाद में ये स्थिति आवत हे। अउ ओकर बाद वो बइठे ते कोन हरे, कैकई हरे। ठीक हे, आधा उमर में अउ बना के लाने रिहिस बिचारा, त ओकर ले कम उमर के रिहिस होही, लेकिन ये कोन हरे, डोकरा हो गे हे, बाल पक चुके हे। ओकर बाद कहत हे, बार बार कह राउ सुमुखी, हे सुंदर मुंह वाली, सुंदर नेत्र वाली। डोकरा कहत हे, दीवाल मन ल भी शर्मिंदा हो गिस होही वो समय सुन के। शायद ये लइका मन एक बार कहि सकत हे अपन यहाँ के मिसेस ला, अपन स्त्री ला, ते फबही, लेकिन हमरो असन कबो गा, हमरो असन कबो बेटा बहू वाला हा, शोभा ही नहीं दे। महाराज दशरथ ला ओकरे सेती किहिस, तुरंत लिख दिस बाबा जी, तुलसी नृपति भव धब्यता बस काम कौतुक लेखही। तो महाराज दशरथ के जीवन में काम आइस, मंथरा के जीवन में लोभ आइन और कैकई के जीवन में क्रोध आइन। तेकर सेती ये तीनों निकल गे। तीन कोन हे किहिन, तब लखन लाल कोन हे? लखन लाल कोन हे? वैराग्य। लोभ हे, तब लोभ ज्यादा आ जाथे तो वैराग्य हे तो बाहर हो जाथे। क्रोध आथे तब शांति नहीं रहे। नहीं तुमन देख लो, सास बहू कन एको दिन लड़े हो? ट्राई नहीं करे हो? ट्राई नहीं करे हो? अरे अच्छा हे भैया, मैं ताली बजाहूं भैया एकर नाम से। हमर गांव में तो आथे अउ लड़े के चालू हो जाथे पोषण भाई। तब झगड़ा हो सास बहू के, तब वो जगह शांति रही? तब ओकरे सेती जब क्रोध हे, एकर सेती शांति सीता समानिता, शांति रूपी सीता हे तो बाहिर निकल गे। अउ राम महाराज दशरथ के जीवन में काम आ गे, तो जहां काम तहां राम नहीं, जहां राम तहां काम, दोनों कभू ना मिले रवि रजनी एक ठाम। तीनों के तीनों 14 साल के लिए वनवास काल में निकले हे और वनवास काल के दौरान में अत्रि मुनि और अनुसुईया के आश्रम में भगवान हे तौन विराजमान हे। अत्रि कोन ल कथे, अनुसुईया कोन ल कथे, अउ गे कहाँ हे, ये ले छोटे से भजन के पश्चात आप सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। कौन कहता है कलयुग में ईश्वर नहीं, पर हर एक आदमी को वो दिखते नहीं। कौन कहता है कलयुग में ईश्वर नहीं, पर हर एक आदमी को वो दिखते नहीं। सारे ब्रह्मांड में उसकी ही सत्ता है, भक्ति की राह में हम क्यों चलते नहीं? कौन कहता है कलयुग में ईश्वर नहीं, पर हर एक आदमी को वो दिखते नहीं। कौन कहता है? जड़ में चेतन में धरती गगन में है वो, जड़ में चेतन में धरती गगन में है वो। अग्नि वायु बता दूं पवन में है वो। वो दिखे भी तो कैसे, जरा सोचिए, श्रद्धा विश्वास मन में क्यों रखते नहीं? कौन कहता है कलयुग में ईश्वर नहीं, पर हर एक आदमी को वो दिखते नहीं। कौन कहता है? पार ब्रह्म राम निर्गुण वो साकार है, पार ब्रह्म राम निर्गुण वो साकार है। भक्तों के हित में लेते जो अवतार है, भक्तों के हित में लेते जो अवतार है। उनकी माया प्रबल है, कोई जान ना किस जगह है, वहाँ राम रहते नहीं। कौन कहता है कलयुग में ईश्वर नहीं, पर हर एक आदमी को वो दिखते नहीं। सारे ब्रह्मांड में उसकी ही सत्ता है, भक्ति की राह में हम क्यों चलते नहीं? कौन कहता है कलयुग में ईश्वर नहीं, पर हर एक आदमी को वो दिखते नहीं। कौन कहता है? सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। विनती करी मुनि नाय सिरु कह कर जोरि बहोरी। चरण सरोरुह नाथ जनी कबहु तजै मति मोरी। अत्रि मुनि के आश्रम में भगवान राम, लखन लाल और माता वैदेही तन पहुंचे हुए। काकर घर में आहे? अत्रि मुनि के। यथा नाम तथा गुण। आज नाम अलग रथे, काम अलग होथे। पहिली जिसने नाम रहे तिसने काम होवय हो। नहीं तो आजकल नंद कुमार भाई कथे नहीं, जे नाम हे हरि रोज खेले गरी, नाम हे राम गुलाल, कुकरी बोकरा करे हलाल, ऐसे किस्म के नाम हे। लेकिन ऐसन बात नहीं, पहिली जो रामायण में जतका पात्र हे ना, उकर नाम के अनुसार उकर कर्म रहे, कर्म के हिसाब से नाम रहे, ये चीज रहिसे। तो अत्रि भगवान आय काकर घर हे? अत्रि घर। अत्रि, अत्रि के मतलब का होथे? धमतरी डाहर ले कोई झन बहू बेटी आए हो? नहीं आओ धमतरी डाहर ले? कैसे करथो जी, तुंहर गांव ओती नहीं लानो का? आए हे, त ओती हमन अतकी अकल नहीं कथन गा, भात कतका अकल देवं ऐसे कथे, अतकी अकल देबे वो ऐसे कहिके नहीं कथन गा। त वो डाहर अतरी अकल कथे, कथे त नहीं कहे, अतरी अकल देबे ऐसे कहिके कथे। कार मोर भौजी आहे ते पाक में जानत हूँ कति गोठ ला। तो अतरी अकल कथे, अतरी मतलब बिल्कुल कम से कम, यानी सूक्ष्म से सूक्ष्म, अणु कहे जाए, अणु ला छोटे में नहीं जानो काय कथे ते, लेकिन एकदम जो आंख से दिखाई नहीं दे वो चीज ला अणु कहे जाथे। तो बिल्कुल कम जेकर जीवन में रहा है। दूसरा बात, अधंत्री, त्रि मतलब तीन चीज, जिहां तीन चीज नहीं है ओला अत्रि कहे जाथे। तीन चीज नहीं है तो तीन चीज का नहीं है? आदमी के जीवन में सबसे महान दुश्मन जीव के लिए काम, क्रोध, मद, लोभ, सब नाथ नरक के पंथ। ये नरक जाए के रद्दा है वो। काम, क्रोध, मद, लोभ, सब नाथ नरक के पंथ। ये रद्दा में रेंगथे ते सीधा सीधा डायरेक्ट नरक जाथे से कहना है। तात तीन अति प्रबल खल काम, क्रोध और लोभ। ये ह अत्रि के जीवन में नहीं रिहिसे। अ माने निगेटिव हो जाथे, नकारात्मक भाव। अउ त्रि माने तीन, ये तीन चीज जेकर जीवन में नहीं है, ओकर नाम है अत्रि। तो तीन चीज नहीं रही, तेकरे जीवन में तो भगवान आही, वो उहिल दर्शन दिही। नहीं तो देख लेव, पार्वती काकर घर जन्म ली, समूह चाहथन हमर घर में बेटा आए तो भगवान बरोबर आए, हमर घर में बेटी आए तो माँ सीता बरोबर आए, पार्वती बरोबर आए, ऐसे कहिके नहीं कथन वो। लेकिन पार्वती के दाई के नाम का रहिसे? मैना। का रहिसे? मैना। दोनों ला अलग कर दे, मैं अउ ना ला। तो जहां मैं नहीं है, जहां मैं नहीं, अहंकार नहीं है, ओकरे नाम है मैना। यहाँ तो जगह जगह अहंकार है, मैं ये गांव बात नहीं करत हूँ। कई जगह देखबे, हम जी गेन तब बैठक माढ़िस भैया, नहीं तो हम नहीं जाते तो ओ दिन के बैठक उसल जातिस। त ते निपटे रहिस त कार गोठियाथस नहीं गा। ते केस मार गे बैठक हा, गांव सुनता सलाह बढ़िया मार गे, त ते कार गोठियाथस। त नहीं हम गेन त, वो तो हम नहीं जाते त भैया, आले खुटक पार्टी ओ दिन रहिबे नहीं करतिस। ते नहीं रहबे तब वो चलत रहिसे, ते नहीं रहबे तब वो चलही नहीं गा। तब जावत है सहयोग ऊपर वाला कृपा समझ, भगवान तोला कम से कम मानस मंच में बैठे के ये सौभाग्य देवत हे, नहीं तो हर कोई ला ये मौका नहीं दे। फूल कतको रथे पेड़ में, का टोरे ल जाबे त एके दू ठिक फूल रथे, नहीं रहे, फूल कतको रथे, लेकिन उही फूल के सौभाग्य जो भगवान के चरण में चढ़थे। तब ये जतका मानस मंडली वाला अपन आप ला सौभाग्य समझो, कलाकार तो हबो ते, तभे चढ़े ह, लेकिन सौभाग्य समझ, अरे हर कोई कलाकार ला ये मंच नहीं मिल सके, जौन मंच में रामायण वाला मन बैठ सकथे, ये सौभाग्य मान। ऐसे तो 1 लाख के कार्यक्रम वाला मन रात भर नाच के लेग जथे, लेकिन वो पैसा, पैसा में गिनती आथे ओकर मन के। रामायण वाला मन के मात्र टीका करे जाथे, ओ मन ला कोनो टीका नहीं लगाए चालू करे पहले। लगा दी तो वो तो बड़प्पन के बात गांव वाला के। नाच वाला मन ला टीका लगाओ यार, तब चालू करिए, ऐसे नहीं कहा है। का जानत पैसा मा है, ओकर कला पैसा में बेचावत है, लेकिन रामायण मंच, मानस मंच एक ऐसा मंच है, जेला पैसा नहीं दे सके। नहीं पूछ पोषण भाई ला, मैं कम से कम एक दिन में 1-2 हजार के काम कर डरथों घर में अलवा जलवा। का ये पोषण भाई काम नहीं करत होही? ये रामायण में जावत काबर है? कोई कलाकार के रोजी मजूरी नहीं दे सके मानस मंच के लिए। ये न्योछावर हरे, प्रभु प्रसाद से जैसे आथे, गाड़ी मोटर के पूर्ति न हो जथे, कलाकार मन के लोग लइका के पूर्ति न, अलवा जलवा साग भाजी के पूर्ति न हो जथे, वही बढ़िया है। बोल शंकर भगवान की जय। तो मैं ये कहना चाहते हूँ कि हर एक आदमी के जीवन में मैं छे दान करथे तब होगा। मैं कई जगह देखे हूँ, दान करे हे, 5 मिनट शेष करूं का? नहीं वा, मैं ते मोला भर मत देखबे ना, तोर पीला बत्ती ल देखत रहबे। कई गांव देखबे वो, इसने रामायण उमायण करवात रही नहीं, तब कई झिन अब चीज के हिसाब से दे देथे, अउ कई गांव देखबे नहीं त ज्यादा चीज वाला मन ह कंजूस रथे, हमर असन गांव उसने हरे, बड़े बड़े चीज वाला कर जाबे नहीं, 10 रुपया काट देना, अइसे कहि देथे गऊ, भगवान कसम। एक दू घर तो जाबे नहीं करे, मैं लइका मन ल भेज देथन हमन ह, तुमन जाओ, जतका दिही, नहीं मांगबे तभो नहीं बने ना गा, सबके जस लिखना चाहिए कोई भी कार्यक्रम में, सबके जस होना चाहिए, चाहे एक ठो नरियल ल दे दे, स्वीकार करो, लेकिन उकर मन घर लइका मन ल भेज देथन, तब कनो दे रिहिस 10,001 रुपया मोर डहा ले जी ए साल के कार्यक्रम में। तब हाँ चल बढ़िया हे, ओकर बर ताली बजा दी। सब आयोजक समिति पाम्पलेट ल छपा देथे। अब कई कारणवश प्रिंटिंग मिस्टेक भी हो जाथे, बड़े बड़े गलती हो जाथे, चूक जाथे बड़े बड़े कार्यकर्ता मन से। तब बिहान दिन जाके मंच ल नहीं देखे, पंडाल ल नहीं देखे, ओह पाम्पलेट ल देखही ओह। कदे डहर हे मोर नाम, पढ़त पढ़त आही, कनो कर नहीं दिखत। खाल्हे म नानमुन लिख दे हे। तब बिहान दिन ना, वो रामायण सुनई, ओकर दिमाग से निकल गे ना, ओतका बेर ले, ओकर दिमाग में होच में, तभो ले मन निमाड़ित कहि डरही, कोन छपाय जी? का हम 10,001 रुपया देहन तेल नहीं जानत हो जी? जानत हन गा। तब पाम्पलेट में नाम हाबे गा, तब खाल्हे म नाम रही जी हमर जी, 101 रुपया वाला के ऊपर में रही। खाल्हे म हमर नाम रही जी, त ते दान करे हस गा, लेकिन ओकरे सेती कथे, पुण्य करे से पाप नहीं सिराय कहिके। करत सुकृत न पाप सिराही, रक्त बीज जिमि बाढ़ई जाही। रक्त बीज ल जतका मारे कथे नहीं, त ओतकी रक्त बीज अउ पैदा हो जाय कथे। ओकर खून भुइयां म टपके त न, हा, हा, के चालू हो जाय कथे। ठीक उहीच प्रकार पुण्य करबे, लेकिन आदमी हा पुण्य करबे त लोभ हे तौन सिराथे, एक बीमारी सिराथे, लेकिन पीछे पीछे अभिमान, दानी होय का अभिमान हे तौन आ जथे। तो मैं ये निवेदन करत रहे हूँ कि जेकर जीवन में ये सब चीज नहीं रही, तेकरे जीवन में भगवान आही वो। मैं ना, जेकर जीवन में मैं नहीं रहिसे, तेकर घर में पार्वती हे तौन बेटी बन के आ रहिसे। आज भगवान राम हे तौन अत्रि मुनि के घर में आहे, अउ अत्रि मुनि के घर में आहे, अउ ओकर बाद में विनती करथे भगवान राम के, अउ विनती करे के बाद में चरण सरोरुह नाथ जनि कबहु तजै मति मोरी, अउ विनती करथे, हे प्रभु, आपके चरण कमल में मोर मति हे तौन कभू मत हटे। जइसे भौंरा कमल से प्रेम करथे, कमल काला कथे जानथो? कमल, मैं कोचकत हूँ ओकर सेती कि ऊँघात हो ते थोड़ बहुत जागत रहो कहिके। कमल काला कथे? कमल फूल वो। तुँहर गाँव नहीं हे? हवे, हमरो गाँव में बड़कल हवे। त कमल फूल में भौंरा मन ह मंडरात रथे, अउ भौंरा ह जाथे, भौंरा जाथे, दिन मान बइठथे, पंखड़ी खुले रथे, अउ पंखड़ी खुले रथे, ओकर बाद में ना भौंरा हे तौन बइठ गे, बइठ के रस ला चूकत हे, चूकत हे, चूकत हे, दिन बुड़ गे, कनो कहत हे, "अरे बाहर निकल रे, दिन बुड़त हे, पंखड़ी एकर सिकुड़ जही, कम here, come here," अइसे कहत हे, ध्यान नहीं देथे। आ बाहर निकल, आ बाहर निकल। लेकिन वो इतना मदमस्त हो गे पराग चुसई में कि वो पंखड़ी हे तौन दिन बुड़त बंद हो जथे अउ वो भौंरा हे तौन ऊंचे बंद होकर के मर जथे। ठीक उही प्रकार से कथे कि मोर जो बुद्धि हे तौन आपके चरण कमल में, चरण सरोरु, सरोरु दे हे, कमल के बरोबर रहे आपके कमल रूपी चरण में मोर मन हे तौन भौंरा बरोबर लगे रहे महाराज, आपके चरण से मोर मति हे तौन कभू मत टरे, ये विनती करथे। अउ आओ एकर नीचे अउ एक छोटे से भजन के पश्चात। लखन सिया रामचंद्र की जय। लकड़ी जल कोइला भई, कोइला जल भई राख। हम प्राणी ऐसे जले, अज कोइला बरी ना राख, कोइला बरी ना राख। तैं राम भजन गा ले, तोर चोला तर जाही। दुनिया म तैं हा आके, माया म तैं हा भुला गे, जिनगी अंधियार करे रे, जिनगी अंधियार करे रे। तैं राम भजन गा ले, तोर चोला तर जाही। राम चरण के धुर्रा ल पाके, तर गे अहिल्या सब जग कहिथे। ओ, सबरी माई के भाग संवारे, नवधा भक्ति ओ हर पोटारे, होगे जग में उजियार, होगे जग में उजियार। तैं राम भजन गा ले, तोर चोला तर जाही। करनी के फल ला तैं हर पाबे, बेटा बहू तोरे संग नइ जावे। ओ, भज ले गा भैया ओ ईश्वर ला, सरग के रस्ता तैं हा बना ले, होही तोरे कल्याण, होही तोरे कल्याण। तैं राम भजन गा ले, तोर चोला तर जाही। दुनिया म तैं हा आके, माया म तैं हा भुला गे, जिनगी अंधियार करे रे, जिनगी अंधियार करे रे। तैं राम भजन गा ले, तोर चोला तर जाही। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम, शंकर हरि ओम। विनती करी मुनि नाई सिरु, कह कर जोरि बहोरि, चरण सरोरुह नाथ जनि, कबहु तजै मति मोर। मुनि के नाम का रहिसे? अत्रि। भुलाए नहीं हो ना? अत्रि। अउ ओकर पत्नी के नाम का रहिसे? अत्रि के पत्नी का नाम रहिसे? मोरे ठेका थोरे, सब ल मैं बतात रहूं। का नाम रहिस दाई? पीछू वाली दाई ल कहत हंव। नहीं जानो, भुला गे हो। अत्रि मुनि के नारी अनुसुईया हो। अनुसुईया हरे। नाम के सार्थकता बतात हंव, मैं कथा प्रसंग में घुसेच नहीं हंव ना, अब मोला तो पिलाज बत्ती ल जलवाए लागही आखिरी में। याने भगवान आथे काकर घर, मैं इही चर्चा करत हंव। आथे कोन स्थिति में? एक तो प्रेम से आथे भगवान हा, अउ दूसरा बात देखा तो नाम अत्रि के धर्म पत्नी के नाम रहिसे दाई अनुसुईया। अनुसुईया के मतलब का होथे? सुईया माने दोष वृत्ति। अनुसुईया मतलब दो, सुईया मतलब दोष वृत्ति। अनु, जेमे बिल्कुल निम्नता के बरोबर दूसरा के दोष वृत्ति देखे के आदत रहे। अउ आजकल अपन तो कहीं कर नहीं सकन, त दूसरा एक कनिक बढ़ाथे तहू ल, ओ मन भैया, पैसा ल खाथे ते पाय के रामायण करवाथे, हमर गांव उसने होत रहिस ते पाय के बंद होगे भैया ये साल। सही त आगे, ओ समिति वाला मन पैसा ल खाथे। अरे देख तो तोल, अब कोन कहिस जे 2 रुपया दे रही, अलवा जलवा काटे रही, तिहिच मन ला कहिस, ज्यादा माय वाला मन नहीं कहय, वो श्रद्धा से दे रथे गा। लेकिन वो टोकही, दूसरा के बुराई देखे के आदत हे, सुईया वृत्ति ओकर जीवन में बसे पड़े हुए हे। तो ये सुईया वृत्ति हा अनुसुईया के जीवन में नहीं रहिसे। तेकर सेती भगवान हे तौन एक झिन नहीं, ज्ञान भक्ति वैराग्य जनु सोहत धरे शरीर। ज्ञान भक्ति और वैराग्य स्वरूप लखन लाल माता वैदेही और भगवान राम तक पहुंचे। मैं आजकल के कटिंग मन ला देखथों, आदमी सब सुंदर बनना चाहथे नहीं गा, डोकरा डोकरा हो जाबे नहीं तभो ले कनिक डाई करे बर नहीं छोड़न, हमरे असन नहीं छोड़न त दूसरा ल का कबो कइसे गा। कई झिन ला देखबे राजिम मेला डहार, मैं हा समझ नहीं आय पोसल भाई, आदमी मन हा बाल पक गे गा, उम्र के हिसाब से सबके पक जथे। ते काबर सीटी पारत हस भांचा? जा न वहां डहार गा, बैगा पारा डहार। तब बाल पक जथे गा उम्र के हिसाब से, तब कई झिन मन डाई करथे नहीं कौशल भाई, तब मेछच भर में डोकरा मन रचा रथे गा, कई गांव में उसने देखबे, तब मेछच में रचाथे, हम नहीं रचा लेतिस गा, त ये तीर सादा छोड़ देथे, मेछच भर में रचा रथे, फिर कोन जनी का समझथे, याने मोर के मतलब मैं आलोचना नहीं करत हूँ, सब सुंदर बने के चक्कर हे। कई झिन लइका मन के देखबे, पैंट वैंट पहिरे ले तब सब गोठियात रथे, ओला सब जानत हन, सब घर के लइका के बात हे। आजकल नवा नवा उतरे हे। हमर जमाना में जब लइकापन रहन नहीं, त नाऊ ठाकुर कर जातेन, त का कट काटो गा, अइसे कहा त सियान मन अपन कटवाते ला, टट्टा कटिंग कहय गा। टट्टा गाड़ी नहीं चले गा, बइला गाड़ी में, सवारी गाड़ी में, त टट्टा कटिंग कहय। अउ नाऊ ठाकुर मन ज्यादा घेरी बेरी मोर कर आथे कटवाए बर कहिके टोपी कटिंग काटे। यार, एक भांवर ला एकदम ठुक ठुक ले, अउ एतकी भर में अलवा जलवा। ठीक उही जमाना अभी आहे, मैं चिंतन करथों ये बात ला, उही जमाना अभी आहे। लइका मन अइसे कटवा रही, जानो मानो पाँच छह परत ले हार्वेस्टर ठुक ठुक ले लूट रहे का, अइसे टाइप में। अउ अतकी जन बचा रही, ओला हमर गांव कुकरा कटिंग कथन उसने ला, मउर बरोबर बांचे कहिके। लेकिन अच्छा घलोक दिखथे गा, उम्र के हिसाब से दिखथे। अउ हमर असन, मैं एक दिन नाऊ ठाकुर कर मजाक करत रहेंव, मोरो ल काट देबे का रे, अइसे कहिके उमर पट्टी वाला कर। त वो कइसे गोठियाथस गा, सियान होगे सब अइसे कथे। याने हमर मन के नहीं बने, उंकरेच मन के बनही। अब बने दिखथे, मैं आलोचना नहीं करत हूँ, ये सब होत काबर हे? सुंदर दिखे बर। बेटी माई मन हर घर के सुंदर हे, बहू बेटी ल ऊपर वाला के विशेष कृपा हे, बढ़िया सुंदर रूपस गढ़न बना के भेजे रथे। अब रामायण सुने बर आना हे, दुर्गा दर्शन करे बर जाना हे, चल न बेटी, बड़ बेर होथे रे, वहाँ दे पार्टी आले खुटा काय आखिरी होत, पीला बत्ती जले के बेर होगे, अइसे कही नहीं। रान माय कनिक लिपस्टिक लगा ले लो, अइसे कही, कहीं न कहीं खंगेच रही कर मन के। मैं आलोचना नहीं करत हों, ठेला वाला पैसा पाही, हमला काय करे बर हे, तुम्हार पैसा सिराही नहीं गा। पाउडर बोथो, क्रीम बोथो, फेयर एंड लवली बोथो, ये सब होत का हे, सुंदर बने के चक्कर में। लेकिन अतको में कर मन नहीं माढ़त हे, तब ब्यूटी पार्लर जाके आधे आधे ल कइसे कइसे करवा डरथे, ये समझ नहीं पड़े हमला। नहीं गा, इहाँ सब बने दिखत हो, मैं प्रणाम करत हों। तब ये सब होत काबर हे, सुंदर दिखन, सुंदर देखान, यही बात नहीं हे। लेकिन वो सौरिन के बारे में सोचो, वो सौरिन कर का रिहिसे, जेकर मांस कोचर गे रिहिसे, जेकर आंखी खुसर गे रिहिसे, जेकर चुंदी पटवा बन गे रिहिसे, जेकर कनिहा झुक गे रिहिसे, तेकर बाद भी भगवान राम जाके दर्शन दे हे। का सौरिन बने दिखत रिहिस होही वो? वो उम्र में सियान हो गे रिहिसे। अरे वो तन से सुंदर नहीं, मन बड़ा पवित्र रिहिसे, जेकर अंतःकरण में कूट कूट के भक्ति तन भरे रिहिसे। और भगवान के साफ कहना है, मानव एक भगति कर नाता, मैं काकरो से मतलब नहीं रखों, हालांकि सब मम प्रिय, सब मम उपजाए, सबके मैं अंशी हों, सब मोर अंश हरे, सब मोर संतान है, लेकिन ओकरे से नाता रखथों जेकर जीवन में भक्ति भाव है तो भरे है। मैं ये निवेदन करना चाहत हों कि भगवान जाथे काकर घर, भगवान आथे काकर घर, तो जेकर जीवन में भक्ति हे दाई हो, ओकरे कीमत है। अब भक्ति नहीं है तो बिनु जल बारिध देखे जैसे सावन के महीना हो गे, बदतर कब होही भगवान, घटा आवत हे, घटा आवत हे, उड़ा जावत हे, किसान सोच में पड़ जाथे, तो अइसनो बादर ह कोई शोभा दे ही नहीं सके। ठीक भक्तिहीन नर सोवै कैसे, बिनु जल बारिध देखे तैसे। तो भक्ति रथे, ऐसे नहीं कहा भगवान के भक्ति नहीं, दाई ददा के सेवा करके माता पिता के भक्ति करथे, देश के सेवा करके देश के भक्ति करत हे, कोनो तो समाज के सेवा करके समाज के भक्ति करत हे, कोनो गौ माता के सेवा करके गौ माता के भक्ति करत हे। ये सब भक्ति में गिनती आथे, सेवा करना यानी भक्ति करना। तो भक्ति होना चाहिए कोई न कोई प्रकार से। तो जेकर जीवन में भक्ति होथे, भगवान हे तन उचे आथे। और इस प्रकार से अत्रि मुनि और अनसुईया के आश्रम में भगवान हे तन पधारे हुए। हम प्रार्थना करबो कि हमरो घर में भगवान असन बेटी बेटा मन जन्म लेवय, भगवान असन हमर घर में संतान जन्म लेवय। लेकिन ओकर ले पहली हे खुद सुधरो जग सुधरेगा वाला सिद्धांत होना जरूरी है। हम भी कुछ मर्यादा में चलन, हम भी कुछ उंकर मन बरोबर पूरा तो नहीं बन सकन, लेकिन अपन आप ला सुधारे के प्रयास करन। यही निवेदन के साथ पीला बत्ती और अंतिम भजन के साथ आप मन के मन से सादर विदाई। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। कतको दावा करे भले संसार गा, अज काम आथे सुख दुख मा परिवार गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा। ये दिखावा दोस्ती अउ प्यार गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा। अज काम आथे दुख सुख मा परिवार गा। बाप हा संतान बर लुट जाथे, माँ घलो जिनगी भर मया लुटाथे। भाई ला तैं कतको बैरी समझे, फेर बिपत पड़थे ता उही आथे। बस इही हे रामायण के सार गा। अज काम आथे सुख दुख मा परिवार गा। हो काम आथे दुख सुख मा परिवार गा। तभे तो कथे गुरुदेव। हे, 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 हे। ला, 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 ला। राम कथा मा भैया मन तैं लगा ले। जी, मन ला तैं लगा ले। हरि नाम ले संतो, प्रभु नाम ले। हरि नाम ले संतो, प्रभु नाम ले। चोला तर जाही, मुक्ति मिल जाही। अंत समय के मारे प्रभु काम आही। हरि नाम ले संतो, प्रभु नाम ले। हरि नाम ले संतो, प्रभु नाम ले। सकल कसाई तरगे, धुर प्रहलाद का, वीर जटायु तरगे, जागे जेकर भाग गा। सकल कसाई तरगे, धुर प्रहलाद गा, वीर जटायु तरगे, जागे जेकर भाग गा। सुआ पढ़ावत तरगे, कनका बेचारी, हरि के चरण ला पागे, देखो मीरा बाई। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने इस पल को किस्मत की लकीरों से। और कहना क्या? हरि नाम ले भक्तो, प्रभु नाम ले। हरि नाम ले भक्तो, प्रभु नाम ले। अइसे दया कर दे हरि मोर, भुला तोरे गाँव, फंसे भव सगरी मा जी, महूँ तर जावों। अइसे दया कर दे हरि मोर, भुला तोरे गाँव, फंसे भव सगरी मा जी, महूँ तर जावों। तहीं हँसाए मोला, तहीं हा रोवाए, तोर चरण मा रामा, जब सुख पाए। न जाने क्यों लोग मोहब्बत करते हैं, न जाने क्यों ये लोग मोहब्बत करते हैं, और मोहब्बत को पाकर भी तरसते ही नहीं, बल्कि तड़प जाते हैं। अरे करना है मोहब्बत मेरे उस राम के चरणों की करो। सच कहता हूं मेरे मित्रों, तेरी जिंदगी संवरेगी नहीं, बल्कि सुधर जाएगी। और कहना क्या? हरि नाम ले भक्तो, प्रभु नाम ले। हरि नाम ले भक्तो, प्रभु नाम ले। चोला तर जाही, मुक्ति मिल जाही। अंत समय के मारे प्रभु काम आही। हरि नाम ले संतो, प्रभु नाम ले। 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 सियावर रामचंद्र शंकर हरिओ। ये वास्तविक में आहे अत्रि और अनुसुईया के घर में ना, ते भगवान राम कोन हरे, ते ओकर बेटा हरे, और सीता कोन हरे, ओकर बहू हरे। बहू बेटा मन ह अब्बड़ दिन के बाद में इकर घर में आहे। लागत होही उल्टा दशरथ के बेटा बहू कहिके, लेकिन माता अनुसुईया हा ब्रह्मा विष्णु महेश ला नानमुक बना के गोरस नी पिलाय रिहिसे वो। त उही में के ते एक झिन हरे, कोन हरे? भगवान हरे। आज बड़े बाढ़ गे हे, अउ बड़े बाढ़े त बहू के संग में आहे, अउ बाप अउ बेटा मिलत हे। एती सीता माता बहू हे, अनुसुईया हे, त सास हे, एक जगह बैठ के नारी धर्म के शिक्षा ला आगे चल के हम समाज के लिए गोठियाथे। अच्छा हे कि एक जगह सास अउ बहू मिलके गोठियाथे। अच्छा होतिस कि हमरो घर में, हमरो समाज मन में एक जगह सास बहू बैठ के रामायण सुनतेन, एक जगह सुनता गोठ ल गोठियातेन, एक जगह घर के गोठ ल गोठियातेन, हमरो घर में राम राज आ जातिस। अउ इसने छोही, अउ अंतिम समय के इंतजार आप सब ला। अइसन फाग तैं गा दे रे भइया, के मन ह मगन होई जाए रे। तोर फाग ला सुन के कन्हैया, दौड़े दौड़े आए रे, दौड़े दौड़े आए रे। मुरली बजाए, मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। तुमको मुरली बजाए, तुमको मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। हमको मुरली बजाए, हमको मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। तुमको मुरली बजाए, तुमको मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। अरे, अरे, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के। भुइयां लहसेदार, भुइयां लहसेदार। पापा रे बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुख ओके मुरली बजाए, ओके मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के, भुइयां लहसे जाए, भुइयां लहसे जाए। कन्हैया, कन्हैया, कन्हैया। ओका मुरली बजाए, ओका मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अरे रे रे रे, छोटे से श्याम कन्हैया, अरे छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। अरे रे रे रे, छोटे से श्याम कन्हैया, हो रे, हो रे, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। तोला रंग देहूँ वो, तोला रंग देहूँ ना, रायपुर के रंग गुलाल मा। तोला रंग देहूँ वो, तोला रंग देहूँ ना, रायपुर के रंग गुलाल मा। ये तोला रंग देहूँ वो, तोला रंग देहूँ ना, रायपुर के रंग गुलाल मा। तोला रंग देहूँ वो, तोला रंग देहूँ ना, रायपुर के रंग गुलाल मा। ओ हरियर पिंवरा लाल लाल मा, हरियर पिंवरा लाल लाल मा। हरियर पिंवरा लाल लाल मा, हरियर पिंवरा लाल लाल मा। हरियर पिंवरा लाल लाल मा, हरियर पिंवरा लाल लाल मा। हरियर पिंवरा लाल लाल मा, हरियर पिंवरा लाल लाल मा। रंग देहूँ वो, तोला रंग देहूँ ना, रायपुर के रंग गुलाल मा। तोला रंग देहूँ वो, तोला रंग देहूँ ना, रायपुर के रंग गुलाल मा। ए वो राधा, ए वो राधा, ए वो राधा, ए वो राधा, अब तो मुँह झन लुका, जी भर के छिंतवा ले रंग मोर करा, होली के ले ले मजा। जी भर के छिंतवा ले रंग मोर करा, फागुन के ले ले मजा। ए वो राधा, ए वो राधा, ए वो राधा, ए वो राधा, अब तो मुँह झन लुका। जी भर के छिंतवा ले रंग मोर करा, होली के ले ले मजा। जी भर के छिंतवा ले रंग मोर करा, फागुन के ले ले मजा। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। गूंजही नगाड़ा तोर चाल मा। गूंजही नगाड़ा तोर चाल मा। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। गूंजही नगाड़ा तोर चाल मा। गूंजही नगाड़ा तोर चाल मा। ओ होरी के रंग मा, रंग मोर संग मा, होरी के रंग मा, रंग मोर संग मा, गूंजही नगाड़ा तोर चाल मा। हे, हे, गूंजही नगाड़ा तोर चाल मा। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। गूंजही नगाड़ा तोर चाल मा। गूंजही नगाड़ा तोर चाल मा। गूंजही नगाड़ा तोर चाल मा। रामचंद्र की जय। बोले वृंदावन बिहारी लाल की जय।